ना सर अपन कौन सी फैमिली में কথা হবেন আমার ক্যান্টিন যাবি দরকার चलो चलो बाहर को कौन पे जीवा बाहर को कहीं जीवा इधर बाहर हम पुलिस देखी মানে আমার প্রতি অন্যায় चलो तो अपन चलो तो ये कौन ना ये कौन है ना बेबी ने आसन बाहर को आसन तो पब्लिक आसन हो आसन तो सर आसतु हां एलान सब एबे काई पळेले सर मानस কানে আমার কথা কোন পয়সা মূল্য নেই স্যার আপন আমার কথা বলবেন নাই আমি তো বাহির লোক নাই না কানে ফ্যামিলি স্যার আপন কোনারে আমको ठेली के बाहर कर देले कबाड़ दे देले सब रिकॉर्डिंग है छी हां आपन को नारे कर दिया